बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम क्लास नंबर 67 मुझे हथ में प्रोटेक्टर है हिन के असां ज्योमेट्री बॉक्स के टूल्स में भी पढ़ियो से त ही प्रोटेक्टर है या हिन के असां सेमी सर्किल भी चवंदा आहियूं। हिन ते लिखियल हूंदियूं आहिनि डिग्रियूं जिन जे मदद सां असां शयुनि खे शेप ॾींदा आहियूं। सो हिन वीडियो लेक्चर जे अंदरि असीं एंगल्स जा क़िस्म पढ़ण वारा आहियूं ऐं वन बाय वन उन क़िस्म खे ड्रा भी कंदासीं, उन जी डेफिनेशन खे भी ॾिसंदासीं ऐं उन जी बीहक खे भी ॾिसंदासीं। अचो त स्टार्ट कयूं था पंहिंजे क्लास खे। पहिरियों नंबर जेका एंगल असां पढ़ण वञूं था राइट एंगल। राइट एंगल जी डेफिनेशन तव्हांजे साम्हूं डेफिनेटली लिखियल हूंदी स्क्रीन ते त राइट एंगल अहिड़ी एंगल खे चयो वेंदो आहे जंहिंजो डिग्री 90 हुजे या ईअं खणी अचो त सिधी एल हुजे, असां उनखे राइट एंगल चवंदा आहियूं, यानी परफेक्ट 90 डिग्री जो। हाणे हिकु तयार थी वई हिन जी डेफिनेशन। हाणे इनखे असां ड्रा कीअं कंदा आहियूं? ड्रा असां डेफिनेटली इनखे कंदा आहियूं प्रोटेक्टर सां ऐं प्रोटेक्टर खे इस्तेमालु करण जा क़ाइदा ऐं कानून हूंदा आहिनि जेके असां हाणे पढ़ण वञूं पिया। सभ खां पहिरियां जीअं डेफिनेशन लिखियल आहे त अहिड़ी एंगल जेका एग्ज़ैक्ट 90 डिग्री जी हुजे उनखे असां राइट एंगल चवंदा आहियूं। ठीकु, इहो त थी वियो असांजे ज़हन में हिकिड़ो नक्शो खाको डेफिनेशन जो। प्रैक्टिकली तव्हांजे साम्हूं हूंदो त हीउ 90 आहे लिखियल हिते। ठीकु आहे, यानी हिन प्रोटेक्टर ते असां डिग्री मतिलबु उनखे टिक कंदा आहियूं, ओके कंदा आहियूं। त प्रोटेक्टर खे इस्तेमालु करण जो तरीक़ो छा आहे? सभ खां पहिरियां तव्हां बोर्ड ते या उन पेज ते हिकिड़ो डाट पाईंदव। ठीकु आहे, मतिलबु जेके चऊं सेंटर पॉइंट तव्हां कंदव ऐं हिन प्रोटेक्टर जी जेका सेंटर पॉइंट आहे उहा बिल्कुलु उन ते रखंदव। ठीकु आहे, बिल्कुलु उन ते। ठीकु, जॾहिं तव्हां सेंटर मिलाए वञो त पोइ तव्हां छा कयो, उहो हिन ज़ीरो खे डाट लॻायो। ठीकु आहे, हीअं अगरि हिनखे सिधो कयूं त ठीकु आहे, सेंटर ऐं ज़ीरो वारो डाट। पोइ छा कंदव, जंहिं डिग्रीअ ते तव्हांजो कमु आहे उहा 90, पोइ 90 वारे डाट खे हुते क्लिक कंदव। मतिलबु जेको 90 जो सेंटर आहे परफेक्ट 90 ते हिकिड़ो डाट पाईंदव। हिकु डाट पहिरियों किथे पातोसीं? विच ते, सेंटर ते। पोइ ॿियो डाट किथे पातोसीं? ज़ीरो ते। ऐं असां ॿियो डाट जेको हुयो, टियों डाट जेको हुयो सॉरी, ऐं जेको टियों डाट आहे उहो पाईंदासीं एग्ज़ैक्ट 90 ते। जॾहिं असां हिन प्रोटेक्टर खे मथे खणंदासीं त असांखे बोर्ड ते 3 डॉट्स मिलंदा। हाणे बोर्ड ते जॾहिं 3 डॉट मिलंदा पोइ असां स्केल सां हिनखे छा कंदासीं? ड्रा कंदासीं उन्हनि शयुनि खे बिल्कुलु सिधो रखी करे हिकु लीक हीअं, ऐं ॿिए नंबर ते असांजो जेको आहे उनखे बि असां लीक ॾींदासीं, हिन ॿिनि डॉट्स खे मिलाईंदासीं। हाणे हीअ जेका एंगल ठही आहे असांजी, ठीकु आहे न, 2 रेज़ हिकु सेंटर पॉइंट ते मिलियूं आहिनि। इन जो नालो छा हुजणु घुरिजे? इन जो नालो हूंदो बिल्कुलु, अगरि हिनखे नालो था ॾियूं, हिनखे था ॾियूं C, हिनखे था ॾियूं D, हिनखे था ॾियूं E, त हिन जो नालो कीअं ठहंदो? ECD। असांखे बेसिक में इहा त ख़बर पइजे त हिन जो नालो। अच्छा, इहा घणनि जी आहे? डिग्रीअ जी निशान ॾींदासीं, 90 डिग्री जी आहे। हिते छा कंदासीं? हिनखे एंगल जी जॻह ते छा कंदा? हिकिड़ी लाइन ॾेई करे असां लिखंदासीं 90। हाणे हिन जी हीअ कहिड़ी आर्म आहे? इनिशियल आर्म, हीअ टर्मिनल आर्म, ऐं हे C हिन जो छा आहे? वर्टेक्स आहे। ऐं ही 2 रेज़ आहिनि जेके हिकिड़ी एंड पॉइंट ते मिलनि थियूं त हिकिड़ी एंगल थी ठहे। ऐं असां ड्रा कहिड़ी एंगल कई आहे? 90 जी कई आहे। 90 जी जो मतिलबु एंगल जो छा आहे? राइट एंगल आहे असांजी। ठीकु, अच्छा, हिन जे अॻियां तव्हांखे मिलंदो एम। जॾहिं बि का एंगल जी तव्हांखे जॾहिं इंस्ट्रक्शन मिलंदियूं न, एम एंगल ECD, या ईअं बि लिखी सघियो पोइ DCE = 90, मतिलबु डिग्री जो निशान हूंदो। एम जो मतिलबु त यादि रखी छॾियो मयर, यानी माप। हिन जी माप है एंगल जी ऐं हुनजो नालो ही आहे 90 डिग्री। ऐं जॾहिं बि एग्ज़ैक्ट 90 डिग्री हूंदी असां अखियूं ॿूटे चवंदासीं त हीअ राइट एंगल आहे। ऐं प्रोटेक्टर जो इस्तेमालु बि असां सिखियोसीं त प्रोटेक्टर जो इस्तेमालु एंगल सां कीअं थींदो आहे। सो हाणे अगरि असांखे मिलंदो, लेट सपोज़ हिकिड़ो सिंबल थो मिले ऐं असांखे चयो थो वञे BAC = 90 डिग्री, यानी चए थो अहिड़ी एंगल ठाहियो BAC जे नाले सां उनजी डिग्री 90 हुजे। मां तव्हां खां सवाल थो कयां, हिननि टिनी अंगनि में यानी हिननि टिनी ABC जे लेटर्स में वर्टेक्स कहिड़ो आहे? वर्टेक्स कहिड़ो आहे? विच वारो आहे। हे हुनजो आर्म्स आहिनि। ठीकु आहे, सो हीअ
इहो हुयो सॼो सिनेरियो असांजे राइट एंगल जो। ड्रा करण बि सिखियोसीं ऐं उन सां गॾोगॾु उनखे असां उनजे पार्ट्स खे उनजी डेफिनेशन खे बि वज़ाहत कईसीं। हलूं था नेक्स्ट एंगल जे तरफ़। हाणे नेक्स्ट एंगल असांखे तव्हांजे साम्हूं लिखियलु आहे अक्यूट एंगल। अक्यूट एंगल जी डेफिनेशन बि इहा डेफिनेटली स्क्रीन ते आहे। उनजी अक्यूट एंगल जी डेफिनेशन छा आहे त अहिड़ी एंगल जेका 90 खां घटि हुजे, ठीकु आहे, अहिड़ी एंगल जेका 90 खां घटि हुजे उनखे असां अक्यूट एंगल चवंदा आहियूं। हाणे 90 खां घटि मां मुराद आहे छा? 85, 80, 70, 60, 20, 30, 10। यानी हाणे असां अगरि हिते मां बग़ैर प्रोटेक्टर जे फ़िलहालु एग्ज़ाम्पल में बि ठाहियां, अगरि मां हीअ निशानी ठाहियां थो त हीअ अगरि बिल्कुलु अचे थी त इहा थी थिए 90। हाणे चए थो अगरि तव्हां हिते ठाहींदो, हिते ठाहींदो एंगल, हिते ठाहींदो, करिणो छा आहे सिर्फ़ु 90 खां घटि हुजे। हाणे जेका बि 90 खां घटि एंगल ठहंदी, 60 जी ठाहियो, 30 जी ठाहियो, उहा सॼियूं जो सॼियूं उन्हनि जा नाला सिर्फ़ु छा हूंदो, जेका बि 90 खां घटि आहे उनखे चइबो आहे अक्यूट एंगल। हाणे असां ॾिसंदासीं त इहा प्रैक्टिकली ठाहे बि कीअं आहे। अगरि तव्हांखे पहिरीं एंगल में जेका असां राइट एंगल पढ़ीसीं उन में ई प्रोटेक्टर जो इस्तेमालु अची वियो न, ओके आहे, मतिलबु बाद में सिर्फ़ु डाट लॻाइणा आहिनि उन अंग ते। अचो असां ड्रा कयूं था हिकिड़ी एंगल। लेट सपोज़ असांखे मिले थो हिकिड़ी एंगल ठाहियो BDE, ठीकु, उनजी माप हुजे 60 डिग्री। ठीकु, असांखे इंस्ट्रक्शन मिली वई। जॾहिं चवे थो हिकु एंगल ठाहियो BDE, उनजो नालो आहे, ठीकु आहे, वर्टेक्स आहे, आर्म्स अथसि, इज़ इक्वल टू 60 डिग्री। असां हाणे ई सम्झी वियासीं त अक्यूट एंगल जो ज़िक्र थो हले, छो त 90 खां घटि आहे। अचो ड्रा कयूं था हिनखे। हे प्रोटेक्टर खयोंसीं, 3 जॻहियुनि ते डाट लॻाइणो आहे। किथे? हिकु त असां पहिरियों उन पेज ते सेंटर ठाहियोसीं, उन सेंटर खे हिते रखंदासीं, हिनखे प्रोटेक्टर खे, ठीकु आहे, सिधो करे प्रोटेक्टर खे रखंदासीं। पोइ 0 वारो डाट ऐं ॿियो 60 वारो, ठीकु। जॾहिं असां 3 डाट पाए वेंदासीं, हिन सां ई तव्हां भले पायो रखी करे, ठीकु, ॿियो हे पायो लीक। हाणे इहा एंगल कहिड़ी ठाही आहे असां? हे रेज़ आहिनि, हिन जो वर्टेक्स कहिड़ो आहे? D। ॿियो तव्हां हिनखे खणो B, हिनखे खणो E। हिन जी इनिशियल आर्म कहिड़ी आहे? हीअ टर्मिनल आर्म, वर्टेक्स, ऐं प्लस में जेका इंस्ट्रक्शन ॾिने 60 जी, उहा बि ठाहीसीं। ऐं उन खां पोइ हीअ कहिड़ी एंगल आहे? अक्यूट एंगल आहे। जीअं त मां तव्हांखे प्रोटेक्टर ॾेखारियां थो, प्रोटेक्टर यादि रखो ॿिनि पासनि जो शुरू थींदो आहे। हिकु 0 हेॾो आहे, हिकु 0 हेॾो आहे। हाणे तव्हां ते आहे त तव्हां एंगल कहिड़े पासे ॾांहुं था ठाहिणु शुरू कयो, ठीकु आहे न। अगरि मां हीअ एंगल हिन पासे ठाहिणु शुरू कयां थो त मां प्रोटेक्टर जो 0 हेॾो खणंदुमि, हिन पासे ॾांहुं। अगरि मां इहा एंगल हिन पासे ॾांहुं ठाहिणु चाहियां थो त मां प्रोटेक्टर जो जेको 0 आहे उहो हिन पासे खणंदुमि। ऐं मां कहिड़ो पासो थो हलां? प्रोटेक्टर जो हे पासो। त हे पासो वञी करे मां छा थो कयां? 0 खां 10, 20, 30, 40, 45, 50, 60, 70, 80, 90। जॾहिं 90 ते पुॼंदो त राइट एंगल आहे। उन खां पोइ 90 खां हिन तरफ़ वेंदो वापसि त 99, 88 ईअं। सो ख़बर पई त जेको प्रोटेक्टर आहे पहिरियों त इहो तव्हां तइ करे छॾियो त तव्हां शुरू काॾों था कयो। ॿियो हर नंबर जे विच ते 10 लाइनियूं अथव, ठीकु। उन्हनि 10 लाइनुनि जो मतिलबु छा आहे त तव्हांखे जॾहिं एग्ज़ैक्ट उहो नंबर खणो त सेंटर ते वेंदव, ठीकु, पक उन विच सेंटर ते। पर तव्हांखे ईअं आहे 95 आहे, 96 आहे, 97, 98, त तव्हां उहे नंबर काउंट करे अॻिते हलिया वेंदव, ठीकु आहे, न त तव्हां उनखे पोइ ते वेंदव। यानी हिन प्रोटेक्टर जे हर 0 खां 10 जे विच में तव्हांखे अंग उहो मतिलबु लाइनियूं मिलंदियूं, उहे लाइनियूं ॻणणियूं आहिनि असांखे, ठीकु आहे, हर डिग्रीअ जे अंदरि। सो असां हिन वक़्तु कहिड़ी एंगल ठाहीसीं तव्हांजे साम्हूं? अक्यूट एंगल। ऐं अक्यूट एंगल छा थो चवां? 90 खां घटि जेके बि ठाराए, 65, 70, 80, उहे सभु जूं सभु असांजूं अक्यूट एंगल में काउंट थींदियूं। 3 नंबर जेका एंगल आहे असांखे उहा आहे ऑब्ट्यूस। ऑब्ट्यूस जी डेफिनेशन डेफिनेटली तव्हांजे साम्हूं बि लिखियलु आहे, उनजी माना सम्झूं था। चए थो 90 खां वधीक ऐं 180 खां घटि, इनखे असां ऑब्ट्यूस चवंदा आहियूं। ॾिसो, लेट सपोज़ असांखे ख़बर आहे त बिल्कुलु विच ते असांजी कहिड़ी डिग्री आहे? 90 आहे। हिनखे मां 0 थो खणां। चए थो 90 खां अॻिते, ऐं हीअ जेका आहे यानी मुकमल प्रोटेक्टर असांजो अगरि मां ठाहियां त ॾिसो 0, हे असांजो 0, हे असांजो 180, हे मुकमल प्रोटेक्टर थी वियो। विच जेको सेंटर आहे प्रोटेक्टर जो उहो छा आहे? 90।
हिते डेफिनेशन कंहिंजी थी हले, नालो कंहिंजो थो हले, ऑब्ट्यूस जो थो हले। ऑब्ट्यूस जी डेफिनेशन छा आहे? 90 खां वधीक 180 खां घटि, यानी ॾिसो 180 ते न किरे, 180 खां मथे हुजे। इहे सभु जो सभु एंगल्स असां छा में काउंट कंदासीं? ऑब्ट्यूस में। मिसाल अगरि हिते मां ठाहियां थो 110 डिग्री, कहिड़ी शर्त ते आहे? 90 खां वधीक आहे, 110 आहे त माना 180 खां बि घटि आहे। अहिड़े क़िस्म जी असां एंगल्स खे हाणे हिन में जेके बि आहियूं 120, 130, 140, 150, 160, उहे सभु जो सभु कहिड़ियूं एंगल थींदियूं? ऑब्ट्यूस एंगल थींदियूं। डेफिनेशन बि नोट करे छॾियो, कॉन्सेप्ट बि नोट करे छॾियो। असांखे होमवर्क थो मिले या ईअं असाइनमेंट थो मिले, एंगल ठाहियो एफ जी एश इज इक्वल टू 120 डिग्री। असाइनमेंट छा मिलियो आहे? एंगल ठाहियो एफ जी एश इज इक्वल टू 120 डिग्री। असांखे कहिड़ी एंगल मिली आहे हिते? असांखे ऑब्ट्यूस मिली आहे, छो त ख़बर आहे 90 खां वधीक आहे ऐं 180 खां घटि आहे। असां सम्झी वियासीं त असांखे कहिड़ी एंगल मिली आहे? ऑब्ट्यूस। अचो त हिनखे ड्रा कयूं था प्रोटेक्टर जी मदद सां। हाणे ॾिसो, असां सभ खां पहिरियां उहो विच वारी पॉइंट ठाहींदासीं। हिन प्रोटेक्टर खे रखो सेंटर पॉइंट ते। हाणे 0 मां हिन पासे ॾों थो खणां, हेॾो, ठीकु आहे। मां हिनखे हितां ॾों डाट ॾियां, हिकिड़ो हिते ॾिनमि डाट, हिकिड़ो हिते डाट ॾिनमि। पोइ मां ॾिसंदुमि त प्रोटेक्टर में 120 किथे थो अचे? हे 90, हे 120, ठीकु आहे। हे असांखे न आहे करिणो, हिनखे असां 120 ते कयोसीं, ठीकु। 3 डाट्स ठही आहे। 3 डाट खणी पोइ तव्हां स्केल खणंदव, हिकु त हीअं, ॿियो पवंदासीं हीअं। नाला छा थो ॾे? जी एश एफ। हिते बि रेडियो, हिते बि रेडियो। ऐं डिग्री कहिड़ी आहे? 120। हाणे ॾिसो, हाणे एंगल जो मोह हिन तरफ़ आहे त माना मां प्रोटेक्टर 0 हिते खयो आहे, ओ वञी 120 ते वरी डाट लॻायो आहे। सो अगरि तव्हांखे प्रोटेक्टर आहे ऐं एंगल्स ठाहिणियूं आहिनि ऐं तव्हांखे असाइनमेंट मिले थो त बसि 3 डाट ॾेई करे उनखे तव्हां स्केल सां या उन ई प्रोटेक्टर सां लीका ॾेई करे तव्हां उनजे जेको आहे सो उनजी एंगल ठाहे सघो था। सो हीअ हुई असांजी ऑब्ट्यूस एंगल। ऐं ऑब्ट्यूस एंगल कहिड़ी हूंदी आहे? 90 खां वधीक हूंदी आहे, 180 खां घटि हूंदी आहे। हलूं था नेक्स्ट एंगल जे तरफ़। हाणे जीअं त स्ट्रेट एंगल जो नालो ऐं डेफिनेशन तव्हांजे साम्हूं आहे, त स्ट्रेट एंगल उनखे चइबो आहे जेका 180 डिग्रीअ जी हुजे, कंप्लीट 180 डिग्रीअ जी, ठीकु। उहा कीअं? हाणे असांखे फ़र्ज़ु कयो प्रोटेक्टर रखूं था। प्रोटेक्टर रखियोसीं, तव्हां हिनजी सेंटर पॉइंट बि ठाहियो, 0 हेॾो ठाहियो ऐं 180 ॾिसो डिग्री हिते आहे न 180 जी, बसि। उन खां पोइ तव्हां छा कंदव? स्केल ॾींदव, हिनखे लीक पाईंदासीं असां सिधी। हाणे इहा छा ठही वई असांजी? 180 जी स्ट्रेट एंगल। पर मां इहे लवाज़मात छाजे करे पूरा कया? त ॾिसो, हिनखे 2 रेज़ बि त मिलाइणियूं आहिनि न असांखे। असां अगरि हुन सेंटर न ॾींदासीं या बसि लीक पाए ऐं 180 न लिखंदा त तॾहिं बि प्रोटेक्टर सां ऐं हुनखे कंहिं कानून तहत सिधो ठाहींदासीं। इन जे करे असांखे ऑब्ट्यूस एंगल चवनि पिया त 90 खां वधीक हुजे ऐं 180 खां घटि हुजे। छो त अगरि उहा ई एंगल वापसि लही 180 ते ईंदी, उहा स्ट्रेट थी वेंदी। यानी 4 एंगल्स हिन वीडियो जे अंदरि असां पढ़ियूंसीं। एंगल राइट पढ़ीसीं त उहा 90 ते हूंदी आहे, अक्यूट पढ़ीसीं त 90 खां घटि हूंदी आहे, ऑब्ट्यूस पढ़ीसीं त 90 खां वधीक, ऐं स्ट्रेट पढ़ीसीं त पूरी 180 जी। उमेदु आहे त तव्हांखे ही 4 ई एंगल्स डेफिनेशन प्लस में उन्हनि खे ड्रा करणु अची वियो हूंदो। तव्हांजे साम्हूं होमवर्क आहे, इनखे कंदव, हल कंदव, ऐं क्लास 5 मंझां बि तव्हां प्रैक्टिस करे सघो था इन टॉपिक्स जी। वरी मिलंदासीं नई क्लास में। तेसिताईं गॾिजो सिंधी थाट सां। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह।